जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। अब कैसे हो आप मन हा? उम्मीद करता हूँ आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अभी मैं बैठे हूँ, मटर छीलत हूँ। नहीं बेटी, काशवी खेलत हे। अभी बनाहूँ मटर पुलाव बनाने वाला, आलू मटर पुलाव बनाहूँ मोर बर, पापा अउ मोर बर भी। आज रोटी वोटी नहीं बनात हूँ, चलो आलू मटर के पुलाव बना देत हूँ करके। मोला पुलाव अच्छा लगथे, अच्छा भी बनात हूँ, मतलब मोला मोर हाथ के पुलाव पसंद है। एक दिन पापा ना अपन बनाए रहिस हे, मोला ओ बनाइस ते उतना अच्छा नहीं लगिस हे। वो बनाथे इसने कहीं कुछ चीज बनाथे अपना, तो नहीं ना बेटी। ए बनत हे मोर पुलाव। तो मोर पुलाव ह बनत हे संगवारी हो, तब तक मेहा काशवी ला रेडी कर देथों। 10 बज के 10 मिनट हो गए ना बेटा, बहुत टाइम हो गया ना रे, जल्दी बज जाथे ना, कैसे करबो। अब करहूँ काजू रेडी ना बेटा, चलना है बेटी। ए दो मोर सोना बेटी रेडी हो गए संगवारी हो, अब जात हूँ। मोरो पुलाव ह बन गे हवे। त मोला खावत देखी तान, ए ह खाए बर ओ करही, तेकर ले एकर बर सेरेलेक बना देथों। सेरेलेक खाएगी बेटी? सेरेलेक खाई, खिचड़ी उचड़ी आज नहीं बना, त सेरेलेक खिला देथों। ए दे आगे मोर पुलाव, अउ ए दे आगे काशवी के सेरेलेक्स। अब हमन खाबो। आजा बेटा, आ खाएंगे, आजा। खाते हैं। हेलो। नहीं ना, ऐसे खाते हैं। ऐसे पकड़े लग जाती लड़की है। ये पूरा दिखा। संगवारी हो, एकदम टेस्टी लगे हे। मोर से लगथे, मतलब मैं बनाथों ते अच्छा रथे पुलाव ह। रेडी, मस्त टेस्टी। ए है ना, बस सेरेलेक नहीं खाता, पता नहीं लक्षण जगह इतना दाल खिचड़ी, खिचड़ी, दाल भात खिचड़ी, इसने सब लोग बने कथे। काजू, गरम पानी, गरम पानी पकड़ ले रही लड़की। आजा बिटिया, आजा। अरे, आजा, खिलाऊँ, ये दे। अबे बैठते नहीं हूँ, खड़े हो, खेले धर ले। तो संगवारी हो, दोपहर के समय हो गए हे, अभी खाना बना डाले हूँ और गुड़िया रानी सोए हे, तब मैं हा थोड़ा बाहर तरफ निकलत हूँ, देखत हूँ का चलत। घर में बोर लगत रहिस, गुड़िया सोए हे बे। तो संगवारी हो, अभी ना काशवी के पापा आने वाला है, निकल गए अभी। कितना बजे? 12, 12:30 बजे, अभी 12:30 बजे, लेकिन ओमन ला आवत ले हो जाही शायद 4:30, 5 बजत ले आही, निकल गए हे। अब ये तरफ मौसम ना अभी भी अच्छा से धूप नहीं हुए है यार, जैसे पूरा अच्छा धूप होथे, फिर छाँव होथे, फिर धूप होथे। आज सच में इतना बोर लागत है ना, जबकि संडे आज हावे सब झन लइका मन सब घर में, फिर भी एक राउंड मार के आ गया। सब अपन अपन काम में है इसे, अउ मोर गुड़िया रानी सोए हवे, त बोर लगत हे। अब ओमन आ जाही ना, अभी टाइम है, अभी तो 4-5 घंटा टाइम है ओमन ला पहुँचे बर, आही तब अच्छा लागही। तो अभी आ हों दीक्षा घर। मत बनाया। जो आके देखे हों ते दीक्षा पढ़ाई करत हे। बोरिंग जही तइसे लग, दिन नहीं भई, अभी 2-3 घंटा के बाद हे तन अच्छा जाही। अभी काशी भी सोए हे, तेकर सेती। तो संगवारी हो, मोर सोना बेटी उठ के हे, सो के काजू। ओ, अभी थोड़ा ठीक लगिस। अउ ए सोए रहिस ना, त चल कही के ना, आज मैं शॉर्ट्स बनाओ सीजी छत्तीसगढ़ी गाना में। तो देखो संगवारी हो, सपोर्ट करहू। आज हमन ननद भाभी मिल के बनावत हन। ये देख, खीर बनावत हन। का खीर बनात हन? देख, का कहते, बसहर चावल वाला, बसहर चावल वाला। ये चढ़ गए कुकर में। मिक्स सौंखरी से अउ अपने भिड़े हे बनाए बर। ये का कहते, बसहर चावल वाला खीर ला। कितना देर लागे भूमि अउ खाए बर देखत हन। हम काशी के साथ देखत हन ना बेटा, खीर खाएंगे ना काजू, बुआ बना रही है। कुकर के सत्यानाश हो गए। हम डर्रा के भाग रहे, फूटा था का कुकर आके। भूमि के दिमाग खराब हो गए कुकर ला देख के। अबे चाची भिड़ गए बनाए बर, गलती सुधारे बर। ये देख, खवैया पहुँच गे खाए बर। अभी जात हों मैं हा खोपरा लाए बर, खीर में डाले बर। हमर घर रिहिस, भूमि घर खतम हो गे रिहिस त हमन ला लेगहूँ। ए दे, एमे पूरा एक पैकेट खोपरा लाए रिहिस हमर घर छट्ठी टाइम, ते बाँचे हावे। टी चलत हे। चाटा झन ताहू ले मत कर दई। ए दे, खतरनाक और टेस्टी खीर बनत हावे, और सर चावल वाला। नहीं, हावे तेर मोल देबे का? और बिना चालू हो गए मन। एकदम पागल है टूरा। ए लाओ, मेरा कटोरी दो। होई। चल, मोर खीर ला निकालिया। मैं थोड़ा से, मोर बर 2 चम्मच ओनली। अउ पकड़ के सिया एक चम्मच। कैसे लागे चाची? दाना दाना लगे हैं। हाँ। ए दे मोर खीर। ये सब चालू हो गए। मैं इतना गरम गरम नहीं खाऊं, एक कन ठंडा होने दे। बोलना चाहेंगे जी? ऐसे कुन्नू, जय जोहार बोल दे। सोना देखा थे खीर खाऊं कहि के। खाबे बेटा? देखे दे। खीर खाएगी। अरे, अरे, 50 बेटा। ए संगवारी हो, मोर दूसरा नंबर के, अउ डबल ले हूँ। एकदम टेस्टी बने हे, तो मैं डबल ले हूँ। सब जन लिस हाबे। मैं शुरू में एक कन मांगे रहों, नहीं खाऊं ज्यादा कहि के, मन सब जन ज्यादा नहीं करी, अउ ले इधर डबल। ए दे आगे काजू के पापा हा। ओ हमर घड़ी अटक गे, 2 बजे वाला दिखात, लेकिन टाइम हो गए ज्यादा। का खाऊ वाला हस? ओए। कुछ नहीं है। हैं? समोसा। अउ? समोसा बड़ा। अउ? आलू का बोलथे? आलू गुंडा। हाँ। कचौड़ी? तब का? मोमोज? बालूशाही। बालूशाही मैं नहीं खाऊं। ये देख, समोसा, बड़ा, कचौड़ी लाए, अउ खबड़ू ल देख ले। त संगवारी हो, काशवी पापा सफर करके आए त थक गए हे, वे सो गए। अब काशवी कैसे करत हे? पापा नहीं उठ रहे हैं क्या बेटी? उठात हे पापा ला अपन, अरे खेल के। त संगवारी हो, ए अकेला बिस्किट खात हे, वो भी गिरा गिरा के। मोला पूछेस कि नहीं पूछेस, एक बार खा ले, पूछेस? पूछे हो, खा ले आधा बची। तो जान तो चाय लाबे का जी? हवय ना। हवे का? गरम करके। मोर मन नहीं है, मतलब मैं ऐसे बोला था। मोर मन नहीं है, नहीं तो मैं बैठ जाता हूँ। आज ना पता नहीं काबर एकदम अपने अपन कभी कभी हो जाथे ना, मूड ऑफ हो जाथे, उसने वाला असन लागत हे, मतलब समझ नहीं आथे थोड़ा। गुस्सा नहीं लागत हे, का लागत हे? चाय? कड़वा हो गया आज के? हाँ। आन दिन के कैसे रहे? नहीं पियो। बिस्किट खाबो का? नहीं। तो संगवारी हो, मैं नहीं खाऊं कहि कह रहा हूँ बिस्किट। अब ना ए चाय ला हे करे ल जात रही। सच में कड़वा लगे कि? का हो गए त काबर नहीं पियस? वो ना बिस्किट ला खात रहिस अउ चाय ला फेंके ल जात रहिस, तब मैं ह मांग ले। अउ आज बहुत दिन बाद ए बिस्किट खात हूँ। कब के खाए हूँ पता नहीं। अभी ना पतंजलि चलथे हमर तरफ ज़्यादातर, मतलब पतंजलि चलथे वाला बात नहीं, मैं ही खात हूँ, पतंजलि ज़्यादा खात हूँ। त ए वाला बिस्किट ला इही मंगाए हवे। अउ ए ह ना, एक कुछ कन आगू चाय वाय नहीं पिए त बड़ चाड़ा हो गए हो हा। अउ ए महू नहीं पिए हो, त एला देख देख के महू अभी ना, अभी नहीं रहिस 2-3 दिन, तब मैं चाय वाय कुछ नहीं पिए हूँ। अउ एला देख के फिर चालू हो गए मोर, त मैं खा लेत हूँ। ए तो मोर हस्बैंड इकर रख, मोर बर चाय लाए हवे। एक कने अउ लावत हो कहिके अपने गीज लाए बर। तब मैं आज बहुत दिन बाद खा के देखथों कैसे है स्वाद, बहुत दिन बाद कैसे लागथे। भुला गे ओकर स्वाद ला मैं तो, बढ़िया लगे। फिर पतंजलि अच्छा लगथे ना, तो पतंजलि ना जी। अब ये मन नहीं रहिस ना, तो मस्त ना 8:30 बजे तक ले मस्त बर्तन वर्तन धुल जाए, 8:30, 8:45 बजे तक मस्त रूम में आ जाए। अब फिर चालू हो जाए, 8:45 हमन खाना खाए बर बैठथन ते बैठथन, एक आध दिन, एक आध दिन 9 बज जाथे। मतलब हमारे यहाँ लेट से खाथे, मोला ना जल्दी से मस्त खाते न, ऐसे मन रहथे। तो संगवारी हो, खाना वाना खा के आ गए हैं रूम में, सब काम खत्म हो गए। अउ ए मोर सोना बेटी मम्मा साथ है, अउ काजू के पापा ह टीवी देखत हावे। हमन दोनों झन बस आए हवन और टीवी देख के आहूँ बोलिस रूम में। नहीं बेटा, क्या? और ना आज मोर मुंह ना थोड़ा छाला पड़े जैसे हो गए। आज मैं एकदम ज़्यादा गर्म पानी ना मुंह में डाल डाला। मैं का करथों, मैं उबले वाला मतलब पानी उबाल के पीथों। काबर कि अभी गुड़िया छोटे हे ता, त ना मैं हा एकर जो कटोरी हवे ना, जो में खाना खाथे, ओमन ला जैसे डबके रथे ना, उबले रथे, वही वाला पानी में धोथों एक एक बार। तब मैं धो हूँ, मतलब एक गिलास बस निकालों, थोड़ा देर हो रहिस, गैस ला बंद कर, पानी अच्छा से डबकत रहिस, वो बंद कर रहे हूँ। तहन का बोलथे, एकर कटोरी निकालो हूँ, कटोरी मोला ऐसे थोड़ा थोड़ा डाल के ऐसे वो जैसे कर देता हूँ, मतलब धुल जाए से पहले से, फिर भी एक एक बार एकर खाना खिलाए से पहले वो जो पानी बचिस तेल मोर ध्यान हट गए, डाल डरे हूँ मुंह में, तब पूरा नहीं हुआ है लेकिन ना, तब हो गए थोड़ा से एकदम। सुबह उतना पता नहीं चलिस, मतलब सुबह नो हरे, दोपहर टाइप, दोपहर में भी नो हरे, 12, 11, 11:30 बजे ऐसे कुछ हरे। तो ना अभी ज़्यादा थोड़ा यह जलन टाइप के लगत हवे। तो संगवारी हो, काजू के पापा आ गए हे और काशी संग झऊ झऊ खेलत हवे। पर्दा, का बोलथे, मच्छरदानी के पार काजू हे, ओ पार ओकर पापा। काशवी करत हे अपन पापा के साथ फुल मस्ती। अभी 2 दिन मिस करे न रे पापा ला। काजू, काजू, कैसे कर लिए रे बाल को देख तो। हाँ बेटा, तो संगवारी हो, सोए के टाइम हो गए। ते सोवत हस? ये सोवत हे। काशवी भी सोए बर अब नौटंकी चालू होथे। सोएंगे बेटी काजू। तो कइसे लगिस हे आज के व्लॉग ह, कमेंट करके बताओ, अच्छा लगिस कि नहीं लगिस तेला। और अच्छा लगिस तो सब्सक्राइब कर दू। हाँ, और चैनल को, हाँ मम्मा, और चैनल ला सब्सक्राइब कर दू जी। चलो मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में। बाय कर दे काजू, बाय कर दो। ये सो, बाय बाय।